मर्द लोग से त एगो घर ना संभरे हो, ये औरत सब दूगो घर कैसे संभार लेवली जा। नैहरा ससुरा के सुख दुख के चिंता कैसे सह लेवली जा। आ दोनों घर में आधा आधा बटल औरत कैसे खुद के संभाल के जी लेवली जा, बिना हार मन ले, बिना परवाह कइले। औरत के समझल उनके जिंदगी जैसन ही बड़ा कठिन होला है भाई। पत्थर जैसन मन करके फूल जैसन टूट जाली अपन डाल से। मन मार के मन लगैले रहेली पूरा घर परिवार के। घर चलावे खातिर आपन घर छोड़ देली, करियर बनावे खातिर आपन करियर छोड़ देली। हम तो यही सोचिला कि जिंदगी या जवानी दूसरा खातिर आग में झोंक के एक औरत के काम मिल जात हुई हो। दूसरा घर के दूगो रोटी खाती इतना मन मजबूत कैसे होत हुई हो। जे दुनिया बनावेला वो दुनिया चलावे भी जानेला। मर्द औरत के पूजल ना चहलस, यही से भगवान के पूजेला। औरत बनल भगवाने बनल जैसन होला हो, जेकरा खाली सुख देवे के जिम्मेवारी बा, जे सब दुख हरे के अधिकारी बा।